सखर जे साहब अदालत आमदनीअ खां वधीक मिल्कियत ठाहिण वारे रेफरेंस बाबति नेब जे हतमी रेफरेंस आणण लाइ ॾिनल दरख़्वास्त जी ॿुधणी कई। ॿुधणीअ दौरान ख़ुर्शीद शाह, सूबाई वज़ीर अवैस कादिर शाह ऐं ॿिया अदालत में पेश थिया। नेब जे वकील दलील ॾींदे चयो त ख़ुर्शीद शाह ऐं ॿियनि ख़िलाफ़ 1 अरब 23 करोड़ रुपयनि जो अबूरी रेफरेंस दाख़िल करायो हो। नेब हाणे हतमी रेफरेंस आणे रही आहे, जंहिं ते ख़ुर्शीद शाह जे वकील दलील ॾींदे चयो त अदालत नेब जे तरफ़ां दाख़िल रेफरेंस खे पहिरियां ई हतमी रेफरेंस करार ॾेई चुकी आहे। उन करे नेब जी दरख़्वास्त रद्द कई वञे। अदालत वकीलनि जा दलील मुकमल ॿुधण बैदि नेब जे हतमी रेफरेंस आणण बाबति दरख़्वास्त ते फ़ैसिलो महफ़ूज़ करे वरितो, जेको 12 अक्टूबर ते ॿुधायो वेंदो। एमक्यूएम पीपल्स पार्टी खामोश नहीं है। ये एमक्यूएम नहीं मांग रही, ये इनडायरेक्ट वे में इमरान की सोच है। संदसि चवण हो त अपोज़िशन लाइ गद्दारीअ जा सर्टिफिकेट फातिमा जनाह जे दौर खां वठी जारी थी रहिया आहिनि। हमें नहीं चाहिए, किसी को नहीं चाहिए एनआरओ। केस आप बनाते जाएं, झूठे बनाएं, सच्चे बनाएं, मगर खुदा के वास्ते सब हमने आपको बख्शा, जेल में डाला वो बख्शा। संदसि चवण हो त हुकूमत अपोज़िशन खे एनआरओ न पर पंहिंजनि ई माण्हुनि खे ॾिनो आहे। हू हुकूमत खे जेलनि में नाहक विझण ते माफ़ कनि पिया, पर हुकूमत मुल्क ऐं रियासत खे मज़बूत करे। कैमरामैन रज़ा लगारीअ सां गॾु मोड़ो महर, सिंह टीवी न्यूज़, सखर।